अचो त मां तव्हांखे सम्झायां वोकेबुलरी ज़रूरी छो आहे। लाइक अलाइक, स्लीप अस्लीप, वेट अवेट, वेक अवेक, साइड असाइड, मतिलब ए लॻण सां हुनजी माना ई बदिलजी थी वञे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? सो लाइक मतलब पसंद करण, अलाइक मतलब हिक जहिड़ो, स्लीप मतलब सुम्हण, अस्लीप मतलब सुम्हियल, वेट मतलब इंतज़ार करण, अवेट मतलब इंतज़ार कयल, वेक मतलब जागण, अवेक मतलब जागियल, साइड मतलब बरसां, असाइड मतलब हिक तरफ़। हाणे एग्जाम्पल्स जी मदद सां हिननि खे सम्झूं था। आई लाइक टू ईट बर्गर, मूंखे बर्गर खाइणु पसंदि आहे। दे आर अलाइक, हू हिक जहिड़ा ॾिसण में लॻंदा आहिनि। शी इज़ स्लीपिंग, हू सुम्हे थी। शी इज़ अस्लीप, हू सुम्हियल आहे। आई हैव वेटेड फॉर यू फॉर ईयर्स, मां तुंहिंजो सालनि खां इंतज़ार कयो आहे कोड़ल खान। दिस मूवी इज़ द मोस्ट अवेटेड मूवी ऑफ द ईयर, हीअ मूवी हिन साल जी सभ खां वधीक इंतज़ार कयल मूवी आहे। शी हैज़ वॉकन अप, हूअ जागी वई। शी इज़ स्टिल अवेक, हूअ जागियल आहे, मिड़ई अखियूं बंदि करे नाटक थी करे। ही इज़ स्टूड बाय माय साइड, हू मुंहिंजे भरिसां बीठल हुयो। प्लीज़ मूव असाइड, महिरबानी करे हिक तरफ़ थियो।